জয় বাবা লোকনাথ, জয় বাবা লোকনাথ, জয় বাবা লোকনাথ। শনিবারের শুভ সকাল সবার জন্য বাবার আশীর্বাদ কামনা করি। সবার দিন ভালো যাক, সবাই সারাটা দিন প্রত্যেকটা কাজে সফল হোক। मंगलमय बाबा तुम्हारे सबाई के आशीर्वाद करो। शनिवार का सुप्रभात सबके लिए, सबका मनोकामना पूर्ण हो। बाबा सबको आशीर्वाद करे, सबके लिए बाबा का आशीर्वाद कामना करता हूँ। अब सब कुशल मंगल रहे, हर काम में आपको कामयाबी मिले, यही प्रार्थना करके बाबा से करता हूँ। माता प्रभु का हर मनोकामना और कामयाबी दे, आपको खुश रखे, आवाज़ रखे आप सबको। माता रानी का आशीर्वाद लीजिएगा। बाबा लोकनाथ सबाई की मंगल করুক বাবা, এই প্রার্থনা বাবার কাছে করে তোমাদের শনিবারের সকালে জানাই তোমাদের সব কাজ সফল হোক। বাবার আশীর্বাদ তোমাদের সঙ্গে থাকুক। জয় বাবা লোকনাথ।